वही तो। राम राम ताऊ। राम राम बेटे, राम राम। और मोहित बेटे, के कुछ कर रहा आजकल? मैं नहीं ताऊ, अगले महीने दिल्ली पुलिस का फिजिकल आ रहा, ऊं की तैयारी कर रहा हूँ। बहुत बढ़िया बेटे, करो मेहनत। तेरा बाबू कित गया भाई? आड़े होगा ताऊ, आप बैठो, मैं ल्याऊं बुला के। राम राम भाई साहब। राम राम भाई, राम राम, राम राम, राम राम। बैठो भाई साहब। अरे छोरा, पाणी ले आइए तेरे ताऊ ताईं। और भाई, घरां सब ठीक ठाक है? हाँ, मौज कर राखी है भगवान ने। और सफर कैसा रहा भाई साहब? भाई, सफर तो बहुत बढ़िया रहा। अब यो रामपाल का क्या चल रहा है? बस में आया तो रामपाल की चर्चा हो रही थी, स्टेशन पर आया तो रामपाल, रेल में आया तो भी रामपाल का ही जिक्र हो रहा था। रामपाल, रामपाल हो रही थी भाई। रामपाल? हाँ बाबू, वे गाम में मोनू और भी ले रहे ऊं का नाम। अरे भाई, वो तो जेल में पड़्या है, उस पे तो कई केस ठोक रखे हैं। भाई, उड़ै या तो बात चल रही थी, अक वो पाँच छह केसां में तो बरी हो लिया अर 302 के में और फैसला होण रहा है। भाई, इसमें तो पक्का फंसेगा, माणस मार रखे सैं। अक भाई, सोच तो मेरी भी या ए थी, अक राम तै आणा तो किमे और सुणन में मिल्या है। इसा के सुणन में मिल गया भाई तन्नै? इब रेल में आती आणा अपणे आड़े का एक पुलिस आला फेट गया, जिसकी उस कांड में उड़ै ड्यूटी थी, अर कुछ रामपाल के भगत भी फेटे, अर एक तै वो ए फेट गया जो इस केस का मुख्य गवाह सै, जिसकी उस कांड में घरआली मरी थी। उसने बताई असली माजरा के सै। के बताई भाई? भाई, वे न्यू बोले, अक उड़ै पुलिस आल्यां नै आश्रम पर अचानक धावा बोल दिया अर एक्सपायरी डेट के देश बना के गोले छोड़ दिए, जिस तै पूरे आश्रम में जहरीली गैस फैल गई अर उनका उड़ै दम घुटण तै पांच बीरबानी अर एक 1.5 साल के बालक की मौत होगी। अच्छा रे। हाँ भाई, अक ताजुब की बात या है ना, अक मारे तो पुलिस आल्यां नै अर केस मंढ दिया रामपाल अर रामपाल के चेल्यां पे। अर के, अक रामपाल के कहणे तै इनके भगतां नै बीरबानी अर बालक एक हॉल में रोक दिए अर उड़ै उनके दम घुटण तै उनकी मौत हुई है। भाई, इसा तो नहीं होणा चाहिए। अगर इसा सै भी, तो वो अपणे गुरु पे केस क्यों करावें थे? ना भाई, बात न्यू ना है। जिसकी घरआली मरी थी ना, वो रेल में न्यू बोल्या, अक जी हम पोस्टमार्टम के बाद में जब लाश लेण गए, जब पुलिस आले म्हारे तै गाली गलौच लागे थे करण, अक म्हारे धोरै कोरे कागज पे साइन करा लिए। न्यू कह के नै भाई, लाश देण ताईं कुछ लिखापढ़ी करणी पड़ेगी। अक उननै फिर बाद में अपणे धोरै तै मनघड़त कहाणी बणा के नै अर वा दरखास्त के रूप में लगा दी। अर तै भाई, उननै अपणे बाबा पे कोई आरोप नहीं लगा राख्या। अर वे तो आज भी रामपाल के चेल्ले सैं। भाई, या तो वा ए बात होगी, घर की भई काका लिखणिया। अर काका लिखणिया। कल भाई रेस घणी मार ली, भयंकर दुख लग गया। ठीक है, आज मारेंगे, लेकिन स्टेप बाय स्टेप मारेंगे। न्यू काम करे, मार कोई बहाना कोनी। नहीं? अरे, वो मोहित का घर वो आ गया। मैं एक काम कर, तू चल, मैं मोहित ने बुला लूँ भाई, है? ठीक है, ठीक है, भाई। मोहित, मोहित रे। अरे मोनू। ताऊ राम राम। राम राम बेटे, राम राम। चलो भाई रेस मारण। आ जा भाई, पहला बैठ एक बार, थारे गुरु की बात चल रही है। अच्छा ताऊ, और ताऊ ठीक हो? बेटा माफ करिए, थारे गुरु के बारे में हमने गलत सलत बोल्या, वो तो बिल्कुल निर्दोष हैं। सच्चाई का तो इब बेरा पाट्या है। वो तो किमे ना ताऊ, पहले मैं भी संत रामपाल जी ने बुरा मान्या करता। जब मेरी चौंध टूट गई, आज आपकी टूट गई, और एक दिन तो ताऊ या सारी दुनिया की टूटेगी। अच्छा रे। अच्छा, तुमने के लगे बेटा, 302 वाले केस में थारे गुरुजी बरी हो जाएंगे? ताऊ, हमने संविधान पे पूरा भरोसा है। इन सारे केसां का फैसला म्हारे हक में आणा है। और ये सारे केस झूठे ला रखे हैं। म्हारे गुरुजी बाइज्जत बरी आणे हैं। अच्छा तो बेटा, थोड़ी सी खोल के बता बात ने। ताऊ, पहली बात तो या, एक घटना पे दो एफआईआर नहीं कट सकती, और उनने म्हारे पे दो एफआईआर, 429 और 430, दोनों काट दी, अक डबल सजा हो। हम्बे यार मोनू, न्यू क्यूकर? भाई, 429 तै अपना एक दिल्ली का भगत भाई है शिवपाल, उसके नाम तै काटी है। और भाई, पुलिस ने उड़े कोहराम मचाया है, आंसू गैस के गोले, लाठी चार्ज, रॉकेट बम और ताऊ लगातार जाडे में 4 घंटे पानी की बारिश करी है, जिसते पांच औरत और एक 1.5 साल के बच्चे की मौत होगी। ताऊ, उनमें तै एक शिवपाल की औरत थी जो मरी थी। शिवपाल जब अपनी औरत की लाश लेण गया ना, तो बिना कफन के तो उघाड़ी लाश दे दी, और न्यू की न्यू कटी पटी लाश दे दी ताऊ, और अपने कपड़े मुरझा के लेके गया वो। चाले कर दिए भाई। जुल्म कर दिए भाई। पर रो मना बेटे। अरे तो म्हारे किसा होने तो कालजा पाट के हाथ में आ जा। अरे म्हारे रोण ए आ री। उसके तो आवे आओ भाई। देश का नागरिक हूँ, मेरे साथ ऐसा व्यवहार, ऐसा क्या किया? मैं किसी का दुश्मन तो हूँ नहीं, मैं देश का नागरिक हूँ। अब ऐसा कि मैं पोस्टमार्टम के बाद में उन्होंने, ये समझो कि मैं अपने हृदय की बात बता रहा हूँ, उन्होंने कपड़े भी नहीं पहनाए। लोग क्या क्या कह रहे हैं उसको कि क्या हुआ, क्या नहीं हुआ, ये है, वो है। कहने का मतलब ये है कि उसे कपड़े भी, मिट्टी को सील तो कर देते, सील नहीं करी। तो फिर मैंने अपना एक खुद का चद्दर था, उसको जो कपड़े उतार के पोस्टमार्टम किया है, उसको वो कपड़े भी नहीं पहनाए। मतलब क्या मैं राक्षस था? ऐसा मेरे साथ कर्म किया उन्होंने। और ताऊ, जब वो लाश लेण गया ना, पुलिस आले उसने न्यू बोले, अक कोरे कागज पे साइन करने पड़ेंगे, कागजी कार्रवाई करनी है जब लाश देंगे। और उस धोरे कोरे कागज पे साइन करवा लिए। और उन कोरे कागजां पे भाई दरखास्त लगा के म्हारे गुरुजी के नाम एफआईआर काट दी, 429/2014, और उसमें झूठे फंसा दिए। अच्छा रे, बड़ा जुल्म करा प्रशासन ने। हम्बे भाई, our new FIR number 430 Barwala के थाने में रजनी पत्नी सुरेश की मौत पे काटी है झूठी, जो ललितपुर यूपी के रहण आले हैं। और ताऊ, इन दोनों एफआईआर में न्यू लिखवा रख्या है अक संत रामपाल जी के कहणे पे उनके अनुयायियों ने कुछ औरत और कुछ बच्चे बड़े हॉल में बंद कर दिए। अक ये आश्रम तै बाहर जाणा चाहवे हैं, इस मारे उनकी दम घुट के मौत होगी। और ताऊ, 302 और 120B जिसी कई धारा लगा के म्हारे गुरुजी और म्हारे भगत जेल में डाल दिए। अच्छा रे, या बात थी बेटा। हम्बे ताऊ, पुलिस ने थोड़े नरी ए मनमानी करी है और सच्चाई धीरे धीरे ऊपर आण लाग रही है। वे न्यू कह ना बंधक बणाए, जिसतै उनकी मौत होगी। उन तै कोई न्यू बूझण आओ ताऊ, अक एक महीना म्हारे गुरुजी बंधक बणाण आले केस में तै बाइज्जत बरी आए हैं। ताऊ, बंधक तै वे पुलिस आलां ने बणा रखे थे भीतर, और फिर बाहर तै आंसू गैस के गोले, एक्सपायरी डेट के, लाठी चार्ज, पाणी, इतनी बारिश कर दी जिसतै दम घुट के उनकी मौत होगी। और वो इल्जाम म्हारे ऊपर लगा दिया ताऊ। और दूसरी बात या, अक मान ल्यो वे हॉल में रोक भी दिए, अक आश्रम तै बाहर ना जाण पावे, अर दम घुटन तै उनकी मौत होगी, तै फिर भी उनने मारण का इरादा अर 302 का मुकदमा तै बणता ही नहीं। अर जै एफआईआर नंबर 430 संत रामपाल जी और 120B में नहीं आते, तै ताऊ 429 में भी नहीं आते। हाँ, तो हम समझ गए बेटा। यो केस तै पुलिस प्रशासन ने थारे पर, थारे गुरुजियां पे अपनी गलती लकोण ताईं बणा रख्या सै। ताऊ, जिस हॉल में इन भगतां ने रोकण की मनघड़त कहाणी बणा रखी है ना, उस हॉल में तो ताऊ कोई दम घुट के मर ही नहीं सकता, चाहे कै दिन राख लो। और जो यो हॉल है ना, वो 60 फुट तो लंबा और 18 फुट चौड़ा है और तीन दरवाजे और ताऊ उरली भीत पे 5 बाई 5 के चार जंगले और परली भीत पे भी 5 बाई 5 के चार जंगले और जंगल्यां पे और दरवाजा पे 1.5-1.5 फुट के रोशनदान। ताऊ, यो तो हवा महल हो गया। इसमें दम घुट के कोई क्यूकर मर सके है? चाहे कितने दिन राख ल्यो। और जो न्यू कहनो उस हॉल में दम घुट के मरे थे, उनने ले जाके एक बार वो हॉल दिखा दो, उसमें दम घुट के तो कोई मर ए नहीं सकता। वास्तव में उसमें तो कोई रोक्या ही नहीं गया था। यो तो एक षड्यंत्र रचा गया है। तै ताऊ, वाहे बात सै, अक सच्चाई को कुछ दिन दबाया जा सकै है, लेकिन मिटाया नहीं जा सकता। एक दिन दोषियां के तो सजा होगी अर म्हारे गुरुजी ताऊ बाइज्जत बरी होंगे। हाँ, सही कहे बेटे, तम संघर्ष करो अर हम थारे साथ सां, अर हम नहीं, पूरा हरियाणा थारे साथ है। हाँ, साथ है। ते ताऊ, फिर बोलो, बंदी छोड़ सतगुरु रामपाल जी महाराज की जय हो। जय हो। बाबा रामपाल जी की जय हो। जय हो। जेल की सलाखों के पीछे खड़े इस संत में कानून के प्रति कितनी आस्था है, कितना विश्वास है कि 4 साल बाद भी इनके खिलाफ न कोई सबूत है, न कोई गवाह। फिर भी जेल से अपने अनुयायियों को शांतिपूर्वक कानून और जनता में जागरूकता फैलाने का संदेश दे रहे हैं। 4 साल बाद भी जिस संत के खिलाफ न कोई सबूत है, न कोई गवाह, क्या ऐसे संत को जेल की सलाखों के पीछे रखना जायज़ है? फैसला आपके ऊपर छोड़ते हैं।